वन्दे देवं विष्णुमहेशस्थितिहेतुं त्वामध्यातं ज्ञानिनिरन्तरहृदि भाव्यं हेयहेयद्वन्द्वहीनं परमेकं सत्तामात्रं सर्वहृदिस्थं दृश्यरूपम् प्राणापानो निश्चयबुद्ध्या हृदि रुद्ध्वा छित्त्वा सर्वं संशयबन्धं विषयोगान् पश्यन्ति संयं गतमोहाय दयस्त्वं वन्दे रामं रत्नकिरीटं रविभासम् मायातीतं माधवमाद्यं जगदादिं मानातीतं मोहविनाशं मुनिवन्द्यं योगीध्येयं योगविधानं परिपूर्णं वन्दे रामं रञ्जितलोकं रमणीयम् भावप्रत्ययहीनं भवमुख्ये योगासक्तिरर्चितपादं भुजयुग्मं नित्यं शुद्धं बुद्धमनन्तं प्रणवाक्यं वन्दे रामं वीरमशेषासुरधावम् त्वं मे नाथो नातीतकार्याखिलकारी मानातीतो माधवरूपोऽखिलधारी भक्त्यागम्यो भावितरूपो भवहारी योगाभ्यासे भावितचेतः सहचारी त्वामाद्यन्तं लोकपतीनां परमीशं लोकानां नो लौकिकमान्यैरधिगम्यं भक्तिश्रद्धा भावसमेतिर्भजनीयं वन्दे रामं सुन्दरमिन्दीवरनीलं को वा ज्ञातुं त्वामतिमानं गतमानं मायासक्तो माधवशक्तो मुनिमान्यं वृन्दारण्ये वन्दितवृन्दारकवृन्दं वन्दे रामं भवमुखवन्द्यं सुखकन्दं नानाशास्त्रे वेदकदम्बे प्रतिपाद्यं नित्यानन्दं निर्विषयज्ञानमनानिं मत्सेवार्थं